कर्पूर गौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। आज पवित्र धनु संक्रांति। यही धनु संक्रांतिर पवित्र बेलारे पवित्र पीठ श्री श्री नागेश्वराय महादेव का पीठरे आज आमरी सत्यर आलोचना चक्र सहित कविता आसर अनुष्ठित हेउअछि। तेणु आमरी सत्यर प्रतिष्ठाता संपादक डॉक्टर प्रमोद चंद्र दास महोदय को प्रथमे मु विनम्र प्रणाम करुछि एवं मो सम्मुखरे समस्त सतीर्थ मंचासीन होइतिबा अतिथि माननकु मो हृदयरु विनम्र प्रणाम करुछि। प्रकृतरे एई आमरी सत्यर कार्यक्रम रे सबुबेले मन पुलकित होई उठे काहेकि ना आध्यात्मिक चेतना सहित जड़ित आमरी सत्य। सेथिपई विभिन्न धर्मस्थली रे जो कार्यक्रम अनुष्ठित हुए बहुत आनंद मिले। तेबे समस्त को एई कविता आसर रे सौदामिनी बेहेरा आपण मानक विनम्र प्रणाम जनाई आमरी सत्यर कविता आसर कार्यक्रम को आरंभ करिबा पई जाउछि। तेबे प्रथमे से श्री श्री महादेव को देवदेव महादेव संहार कर्ता आजिर पवित्र धनु संक्रांति रे तांकर कविता द्वादश ज्योतिर्लिंग। तेबे प्रथमे मु आमंत्रण करुछि कवि आदिनारायण खंडुआल महोदय को आपण मानक करताली मध्यरे आमर ए कार्यक्रम प्रथम कवि आदिनारायण खंडुआल ज्योतिर्लिंग विषय रे कहीं आज पवित्र धनु संक्रांति जो प्रथमे यही कवितारू आमे कविता आसर आरंभ करने जाऊँ। से देवदेव महादेव को भक्तिपूत श्रद्धांजलि जड़ी भक्ति जनाई मोर कवितार शीर्षक द्वादश ज्योतिर्लिंग। देवदेव आहे प्रभु महादेव सर्वदेवादेवी देव सत्य शिव तुम्हें परम सुंदर सर्वेश्वर ही भव सर्वेश्वर ही भव। देवदेव आहे प्रभु महादेव सर्वदेवादेवी देव सत्य शिव तुम्हें परम सुंदर सर्वेश्वर ही भव सर्वेश्वर ही भव। तुम्हें आदि अंत स्निग्ध प्रशांत तुम्हें आदि अंत स्निग्ध प्रशांत रुद्र रूप महावीर सर्वभूत प्रभु अजनि संभूत जोगारूढ़ जोगेश्वर जोगारूढ़ जोगेश्वर। सदाशिव तुम्हें शशांक शेखर सदाशिव तुम्हें शशांक शेखर शिव शक्ति सिद्धेश्वर महेश गिरीश उमा श्यामा ईश गणाधिप गणेश्वर गणाधिप गणेश्वर। अखंडलमणि नीलकंठेश्वर अखंडलमणि नीलकंठेश्वर विरूपाक्ष बालेश्वर पिनाक त्रिशूल सोहे तुमकर प्रभु ये डंबरुधर प्रभु ये डंबरुधर। जटाजट चूले चंद्र नीलोत्पल जटाजट चूले चंद्र नीलोत्पल गंगाधुए नित्य शिर वृषभ वाहन पन्नगभूषण कमंडलु हस्ते धर कमंडलु हस्ते धर। ओंकार हिंकार महामृत्युंजय ओंकार हिंकार महामृत्युंजय व्याप्त सर्वचराचर दयार सागर कृपार वारिधि परम ब्रह्म निराकार परम ब्रह्म निराकार। संसारवासी हे काल महाकाल रुद्र महाकालेश्वर केदारनाथ हे काशी विश्वनाथ नागादीप नागेश्वर नागादीप नागेश्वर। सोमनाथ तुम्हें वैद्यनाथ प्रभु सोमनाथ तुम्हें वैद्यनाथ प्रभु शंकर हे घुष्णेश्वर ओंकारेश्वर श्री मल्लिकार्जुन सुन ओंकारेश्वर श्री मल्लिकार्जुन भीमा हे भीमशंकर भीमा हे भीमशंकर। त्रिनेत्रधारी हे त्रयंबकेश्वर त्रिनेत्रधारी हे त्रयंबकेश्वर राम इष्ट रामेश्वर द्वादश क्षेत्र रे ज्योतिर्लिंग प्रभु उभा तुम्हें महेश्वर उभा तुम्हें महेश्वर। ए भवमंडल कर हे मंगल ए भवमंडल कर हे मंगल सर्व कष्ट हे उद्र स्थावर जंगम कीटरू पतंग रक्षा कर विश्वंभर रक्षा कर विश्वंभर। शांति मैत्री प्रीति भरी हसी उठू शांति मैत्री प्रीति भरी हसी उठू गुंती एकतार हार पुलकित हेउ आनंद उल्लासे पुलकित हेउ आनंद उल्लासे जगत ही निरंतर जगत ही निरंतर जगत ही निरंतर। ओम नमः शिवाय जय जगन्नाथ।
ଆଜି ଏକ ପବିତ୍ର ଦିବସ ସୋମବାର ସଂକ୍ରାନ୍ତି ମହାଦେବଙ୍କୁ ଆମେ କୋଟି କୋଟି ପ୍ରଣାମ କରୁଛେ। ମୁଁ ସେହି ମହାଦେବଙ୍କ ପାଖରେ ନାଗେଶ୍ୱରଙ୍କ ପାଖରେ ପ୍ରାର୍ଥନା କରୁଛି ଆମରି ସତ୍ୟର ଉନ୍ନତିରୁ ଉନ୍ନତି ହେଉ, ବିଶ୍ୱ ଦରବାରରେ ନାମ ରଖୁ, ନିଜର ପରିଚୟ ଆଣୁ ଏବଂ ମଞ୍ଚାସୀନ ସମସ୍ତଙ୍କୁ ମୋର ପ୍ରଣାମ। ମଞ୍ଚ ସମ୍ମୁଖରେ ଉପସ୍ଥିତ ଥିବା ସମସ୍ତଙ୍କୁ ମୋର ହୃଦୟରୁ ପ୍ରଣାମ। ଓମ୍ ନମ ଶିବାୟ, ଓମ୍ ନମ ଶିବାୟ, ଓମ୍ ନମ ଶିବାୟ। ଏ ଅନୁଷ୍ଠାନରେ ଉପସ୍ଥିତ ଥିବା କବି ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥ ନାୟକଙ୍କୁ ମୁଁ ଆମନ୍ତ୍ରଣ କରୁଛି। ଶିବଙ୍କ ପରିବାର କିପରି ଆନନ୍ଦରେ ରହିଛନ୍ତି, ସମାଜର ମଙ୍ଗଳ କରୁଛନ୍ତି, ତାଙ୍କ କବିତା ଆବୃତ୍ତି କରିବା ପାଇଁ ହାର୍ଦ୍ଦିକ ଅଭିନନ୍ଦନ ଓ ଆନ୍ତରିକ ଶୁଭେଚ୍ଛା। ମୋର କବିତା ହେଲା ଗୋଟିଏ ଘଟଣା ଶିବ ପରିବାରର। ଶିବ ପରିବାର ଗୋଟିଏ, ଶିବ ପରିବାର ଗୋଟିଏ ତାନେ, ସବେ ରହିଥିଲେ ହର ସାମନେ। ଶିବ ବସିଗଲେ ସେଠାରେ ଧ୍ୟାନେ, ମୂଷିକ ଗଲା ଖାଦ୍ୟ ଅନ୍ୱେଷଣେ। ଘାସ ପଡ଼ିଆରେ ଥିଲା ଯେ, ଘାସ ପଡ଼ିଆରେ ଥିଲା ଯେ, ଧାନ ଭାଙ୍ଗି ଶିବ ପୁଛିଲେ ମୂଷିକ, କେଉଁ ଆଡ଼େ ଚାଲିଗଲା ଯେ, କେଉଁ ଆଡ଼େ ଚାଲିଗଲା ଯେ। ଧାନରେ ଜାଣିଲେ ଅଳପ ଦୂରେ, ଚରୁଛି ସାପ ଶିବ ଆଦେଶରେ ଗଲା। ଗଲା ତାକୁ ଆଣି ବାହୁ ଦେଶରେ, ମୂଷାକୁ ଖେପିଲା ନିଜ ଗର୍ଭରେ। ଶିବଙ୍କ ପାଶକୁ ଆସିଲା, ଶିବଙ୍କୁ ପାଶକୁ ଆସିଲା, ନାହିଁ ନ ଫେରିବା ନିମନ୍ତେ ଆହୁରି ଦୂରକୁ ସେ ଚାଲିଗଲା ଯେ, ଦୂରକୁ ସେ ଚାଲିଗଲା ଯେ। ବହୁତ ବିଳମ୍ବ ହୋଇବା ଜାଣି, ମୂଷିକ ସାପ ପେଟେ ରହିଲାଣି। ମହୁରକୁ ସିଏ ପେଶିଲେ ଆଣି, କହିଲେ ସାପକୁ ଆଣ ଏକ୍ଷଣି। ମହୁର ଚଳିଲା ସତହର, ମହୁର ଚଳିଲା ସତହର। ସାପୁଆ କେଳା ପାଖରେ ପାଇଟାକୁ, ଚତୁରେ ଭରିଲା ଉଦର, ଚତୁରେ ଭରିଲା ଉଦର। ଚାଲି ଚାଲି ଯାଉଥିଲା ବାଟରେ, ଶିକାରୀ ଧାଇଁଲା ତାର ପଛରେ। ମହୁର ବ୍ୟାଧ ମାରିବା ଭୟରେ, ପଶିଗଲା ଏକ ଗୁମ୍ଫା ଭିତରେ। ଅତି ଖରେ ଉଡ଼ିଯାଇ ହେଣ, ଅତି ଖରେ ଉଡ଼ିଯାଇ ହେଣ। କେଉଁଠି ଲୁଚିଲା ଜାଣି ନ ପାରିଲା, ଶିକାରୀ ମନେ ହେଲା ଭ୍ରମ, ଶିକାରୀ ମନେ ହେଲା ଭ୍ରମ। ଶିକାରୀ ଫେରିଲା ଘରକୁ ତାର, ଶିବ ଜାଣିଗଲେ ସବୁ ବ୍ୟାପାର। ଆଉ ଧାନ ବଳେ ତହୁଁ କଲେ ବିଚାର, ନଖ ଖୋଜିବା ପାଇଁ ପୁରା ପରିବାର। ପହଞ୍ଚି ଗୁମ୍ଫାର ପାଖରେ, ପହଞ୍ଚି ଗୁମ୍ଫାର ପାଖରେ, କହିଲେ କାର୍ତ୍ତିକ ମହୁର ଡାକ, ଆସିବ ତୁମ ହାଦେଶରେ, ଆସିବ ତୁମ ହାଦେଶରେ। ମହୁର ବାହାରେ ଆସିଲା ଚାଲି, କହିଲେ ସାପକୁ ଅଛୁ କି ଗିଳି। ଉତ୍ତରେ କହିଲା ସେ ହଁ ବୋଲି, ଦେଉଛି ବାହାରେ ଏବେ ନିକାଲି। ବାନ୍ତିରେ ବାହାରି ଆସିଲା, ବାନ୍ତିରେ ବାହାରି ଆସିଲା। ମରି ଯାଇଥିଲା ସଞ୍ଜୀବନୀ ମତେ, ପୁଣି ସେ ଜୀବିତ ହୋଇଲା, ପୁଣି ସେ ଜୀବିତ ହୋଇଲା। ଶିବ ପଚାରିଲେ ସାପକୁ ଚାହିଁ, ମୂଷା ତ ପେଟରେ ଅଛି କି ରହି। ବାନ୍ତି କରି ଏବେ ଦେ ଦେଖାଇ, ମୂଷିକ ବାହାରେ ଆସିଲା ଦହି। ମରି ଯାଇଥିଲା ପେଟରେ, ମରି ଯାଇଥିଲା ପେଟରେ। ସଞ୍ଜୀବନୀ ମନ୍ତ୍ର ଶିବ ଦିଆହେଲେ, ସଭିଙ୍କର ହେଲା, ସଭିଙ୍କର ହେଲା ଭେଟରେ, ସଭିଙ୍କର ହେଲା ଭେଟରେ। ସଭିଙ୍କର ମନ ହୋଇଲା ଖୁସି, ମନ୍ଦିର ପାଶକୁ ସଭିଏ ଆସି, ନିଜ ନିଜ ତନେ ମନ ନିଖୁଜି। ହରସେ ବିତାହିଲେ ଦିବାନିଶି, ଚେତାବନୀ ଦେଲେ ଶଙ୍କର, ଚେତାବନୀ ଦେଲେ ଶଙ୍କର। ଏହିଭଳି କାମ ଆଉ କରିବନି, ଶତ୍ରୁତା ଦେବ ଏଥର, ଶତ୍ରୁତା ଦେବ ଏଥର। ଆଜି ପବିତ୍ର ଧନୁ ସଂକ୍ରାନ୍ତି। ହ୍ୟାଲୋ। এই উৎসবরে আমার সত্য তরফর শ্রী শিব পঞ্চামৃত উপরে কবিতা পাঠ। মোর কবিতার শীর্ষক হল শিব ভক্তি।
नीलाचल निवासाय नित्याय परमात्मने बलभद्र सुभद्राभ्यां जगन्नाथाय ते नमः। शिवंकर अति प्रिय हेले जगन्नाथ, तेणु तांकर बंधन आग खोली तापरे शिवंकर। गरल कंठ हे पार्वती पति नागेश्वर देव घेन प्रणति। तुम्हें देव देव हे महेश्वर बोलाउछ नाम पश्चिमेश्वर। रोगी जोगी भोगी तारण करुछ तुम्हें परा सही कैलासपति। गरल कंठ हे पार्वती पति ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय। जटा जुट दिशे की मनोहर शिरे शोभा पाए बेलपतर। गय सदुदुरा चंपा मंडित निर्झरिणी गंगा चंद्र उदित। त्रिलोचन नामे विश्वविख्यात चंद्र सूर्य अग्नि तीनटी नेत्र। भाल पटे सोहे पाए भर धनु मुद्रित नयने ध्यान रे रत। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय। गलारे तुम्भर नागमणिहार नर मुंडमाल दिशे कि सुंदर। विष पी नील कंठ बोलाइछ विश्वकु विषरु मुक्ति देइछ। डिबि डिबि डम्बरु त्रिशूल पाणी बाहु परे सोहे नागेन्द्र फणी। कटीरे मेखला चर्म विभूषित पद्म भस्म विलेपन सुंदर मूर्ति। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय। तपे वर दिया हे आशुतोष कोप कले हुए सृष्टि विनाश। प्रांत काल आसी हेला प्रवेश रक्षा कर प्रभु हे कृतिवास। सदा पंचाक्षर घोषे प्रभास सदा पंचाक्षर घोषे प्रभास। तव श्री चरणे आश्रित दास मरण काल रे कृतांत कवळु मृत्युंजय दया कर संतति। ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय। जय जगन्नाथ। धन्यवाद कवि। आपणकर यही भावविहल भक्तिपूर्ण कविताटी आमे शुणी धन्य हेलु। परवर्ती विशिष्ट कवि पद्मनाभ पाणिग्राही से भोलानाथ शंकरंकर कविता को आमे स्वागत करचु।
ଆସି ଶୁଣାଇବେ। हरि ओम। समस्त को सारस्वत प्रणाम। मोर कवितार शीर्षक हे भोला शंकर। संसानवासी अजनी संभूत बम बम देव भोला शंकर। सिरु झर झर झरे गंगाधार सदाशिव शंभु चंद्रशेखर। फणीभूषण हे त्रिशूलधारी फणीभूषण हे त्रिशूलधारी कंठे लंबी अच्छी रुद्राक्षमाल भस्म विलेपन गौर मूर्ति अस्थिमाल भूषा हे महाकाल। सूर्य चंद्र अग्नि त्रिनेत्र ज्योति सूर्य चंद्र अग्नि त्रिनेत्र ज्योति त्रिपुंड्रक रेखा वपु विभूति चर्म परिहित पूर्व कांति वृषभ ध्वज हे कैलासपति। दक्षिण हस्ते दिव्य त्रिशूल दक्षिण हस्ते दिव्य त्रिशूल डम्बरु शोभई वाम हस्तर। शब्द ब्रह्म हे अनंत मूर्ति शब्द ब्रह्म हे अनंत मूर्ति नटराज राज परमेश्वर। संसारर सर्वविष पान करी संसारर सर्वविष पान करी नीलकंठ नाम कलसार्थक संहार कर्ता महाकाल शंभु दिगंबर शुद्ध पापहारक। विभूति भूषण विपद तारण विभूति भूषण विपद तारण शरण मु तव पाद तलर। तुमे न रखिले किए बा रखिब भासी जीवी मुहि भव जलर। तुम विभूतिर कणर कणाए तुम विभूतिर कणरु कणाए दया करी देव कि आशुतोष। माया जाले परा छंदी होई जाई पाऊ अच्छी परा मु महाक्लेश। विश्व बिल्वपत्र दीप गोरस को देई बिल्वपत्र दीप गोरस को देई सरधारे पूजे हे नागेश्वर। मन सदा रहु तब पाद पद्मे पार्वती रमण सुदया कर पार्वती रमण सुदया कर। ओम नमः शिवाय। सुंदर भक्तिपूर्ण कविताटीए से नागेश्वर देवाय को समर्पित कले कवि पद्मनाभ पाणिग्राही। वर्तमान मु आमंत्रण करुछि तांकर व्यक्तित्व हो कि भल पाइबा हो समस्त को स्नेह श्रद्धारे बांधि दियंती। मु तो कहे तांको जटणीर से गांधी। तेबे आसंतु से त्रिलोचन महापात्र महोदय को मु विनम्र भाव में मंच को निमंत्रण करुछि कविताटी पढ़िबा पई। त्रिलोचन होउचंती महादेवंकर अन्य नाम। तेणु आपण दुई पद जहाँ भी कविता आकार हो कि ये कवितार शीर्षक हूँ गछर गीत। माटी टिके खोली दे मंजीटीए पोतब पानी देले हसी हसी चाराटीए उठिब। जतने पालिले ताकू डालपत्र मेलिब गछटीए होई सीए पवन रे हलिब। फूल फुटी हसिब चौदिग बासिब फल सबू झुली झुली कि सुंदर दिशिब। गछ बड़ उपकारी गछ आम जीवन गछ दिए फूल फल पानी आउ पवन। गछ आम मितरे करे आम हितरे गछ लगे जतन नहीं गाइबा गछ गीतरे। खूब सुंदर क्षुद्र हेले मध्य समस्त मन को मोहिला। वर्तमान मु आमंत्रण करुछि प्रवचक संस्कृत पंडित एवं तांकर प्रत्येक से एते मात्रा रे अध्ययन करती से ही ज्ञान को बांटी दियंती आमरी सत्यर चैनल रे जहाँकि यूट्यूब रे आमे माने प्राय तांको कार्यक्रम को उपभोग करू। तेबे से आउ केही नहंती कवि पंडित रमाकांत मिश्र महोदय। तेबे तांको मु विनम्र भाव में आमंत्रण करुछि से नागेश्वर देवंकर उवाच जणाण लिखिचंती श्री श्री नागेश्वर देवंक जणाण। तेबे आमंत्रण करुछि कवि रमाकांत मिश्र महोदय। आज पवित्र धनु संक्रांति समस्त सारस्वत साधक साधिका मानक मोर आंतरिक अभिनंदन। ये कविता पक्षे
ଟିକେ କଥା ରହିଛି। ଏଇ ବାଟରେ ଏଇ ରୋଡ଼ରେ ମୁଁ ଯାଏ ସ୍କୁଲକୁ ଦୀର୍ଘ 37 ବର୍ଷ। ଏଇପଟେ ଯାଏ ଏଠି ନାଗେଶ୍ୱର, ସେଠି ତାଳେଶ୍ୱର। ତେଣୁ ଇଏ କବିତା ହେଉଛି 15-20 ବର୍ଷ ତଳର କବିତା। ଏ ପ୍ରଭୁଙ୍କ ନାଁରେ ଚାରିପଦ ଲେଖିଥିଲି, ସେଇଥିରୁ ଯୋଡ଼ିଏ ପଦ ଆବୃତ୍ତି କରୁଛି। ନାଗେଶ୍ୱର ହେ ନାଗଭୂଷଣ ହର, ନାଗେଶ୍ୱର ହେ ନାଗର ଗରଳ ସାଗର ମନ୍ଥନେ, ନାଗର ଗରଳ ସାଗର ମନ୍ଥନେ, ରକ୍ଷା କଳ ସାରା ସଂସାର। ନାଗେଶ୍ୱର ହେ ନାଗରାଜ କରି ବିନାଶ, ଯଶକୁ କରିଛ ପ୍ରକାଶ। ନଗରାଜ ଯେମା ଉମା ବାମାଙ୍ଗରେ, ନଗରାଜ ଯେମା ଉମା ବାମାଙ୍ଗରେ, ଶିରେ ଜଟା ଜୁଟ ଜାହ୍ନ ବିଜଳ। ନାଗେଶ୍ୱର ହେ ନାଗଭୂଷଣ ହର, ନାଗେଶ୍ୱର ହେ କାମ ଅଙ୍ଗ କଲ ଦହନ, ଭାଲେ ଜାଳି ବନି ନୟନ। କାମ ଅଙ୍ଗ କଲ ଦହନ, ଭାଲେ ଜାଳି ବନି ନୟନ। কটি তটে ব্যাঘ্র চর্ম পরিধান, কটি তটে ব্যাঘ্র চর্ম পরিধান। কররে ত্রিশূল ডম্বরুধর। নাগেশ্বর হে নাগভূষণ হর, নাগেশ্বর হে অন্ধকু বিনাশ করি, নাম বহিল অন্ধকারী। ত্রিপুর সংহারী নাম ত্রিপুরারি, ত্রিপুর সংহারী নাম ত্রিপুরারি। নীলকণ্ঠ কপান করি জহর। নাগেশ্বর হে নাগভূষণ হর, নাগেশ্বর হে রমাকান্ত রচে বিনতি, উমাপতি মারাতি। নাসিবাকু জমা মনতি বলুনি, নাসিবাকু জমা মনতি বলুনি। আশুতোষ পরা নাম তুমর। নাগেশ্বর হে নাগভূষণ হর, নাগেশ্বর হে। ନମସ୍କାର ସାର୍, ଆପଣଙ୍କର ଚମତ୍କାର ନାଗେଶ୍ୱର ଭୂଷଣ କବିତାଟି ଶୁଣି ଧନ୍ୟ ହେଲୁ। ପରବର୍ତ୍ତୀ ଆମନ୍ତ୍ରଣ କରିବି ଜବାହରଲାଲ ସୁବେଦୀ ସାର୍ଙ୍କୁ। ସେ ଶ୍ରୀ ଗୁଣ୍ଡିଚା ଯାତ୍ରା କ'ଣ ଇଚ୍ଛା ପ୍ରକାଶ କରିଛନ୍ତି, ଆସନ୍ତୁ ଶୁଣି ଧନ୍ୟ ହେବୁ। କରତାଳି ମଧ୍ୟରେ ତାଙ୍କୁ ଆମନ୍ତ୍ରଣ କରିବା। ଶ୍ରୀ ଗୁଣ୍ଡିଚା ଜାତ ଜଗତରେ ବିଖ୍ୟାତ, ଓଡ଼ିଶାର ଅସ୍ମିତା ଜାଣ। କାଳିଆ ବଳିଆ ଭଉଣୀ ସୁଭଦ୍ରା ଆଶିଷ ଦିଅନ୍ତୁ ଶୁଣ, ଆଶିଷ ଦିଅନ୍ତୁ ଶୁଣ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ମୋର କବିତାର ଶୀର୍ଷକ ଶ୍ରୀ ଗୁଣ୍ଡିଚା ଯାତ୍ରା। ଶ୍ରୀ ଗୁଣ୍ଡିଚା ଜାତ ଜଗତେ ବିଖ୍ୟାତ, ଓଡ଼ିଆ ଅସ୍ମିତା ଜାଣ। କାଳିଆ ବଳିଆ ଭଉଣୀ ସୁଭଦ୍ରା ଆଶିଷ ଦିଅନ୍ତି ଶୁଣ। 7 ଦିନ ହେଲା ଜ୍ୱରରେ କମ୍ପୁଛ, ଶୁଖିଚିତ କଳା ମୁହଁ। ଫୁଲୁରି ତେଲକୁ ଲଗାଇବା ପରେ ଭଲ ହେଲା ତୁମ ଦେହ।
ଶ୍ରୀମନ୍ଦିର ଆଜି ଶ୍ରୀହୀନ ଦିଶୁଛି, ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କ ଆଖିରେ ଲୁହ। ଆମ କଳା ଶାନ୍ତେ ଅଛନ୍ତି କେମନ୍ତେ, ସୁଖ ଦୁଃଖ ପଦେ କୁହ। ପୁରୀ ରଥଯାତ୍ରା ଦେଖିବାକୁ ଇଚ୍ଛା, ଭୁବନ ମୋହନ ବେଶ। ପହଣ୍ଡିରେ ବିଜେ କଳା କଳେବର, ଚକା ଡୋଳା ଜଗଦିଶ। ପୁରୀ ବଡ଼ଦାଣ୍ଡେ ଲକ୍ଷ ଲକ୍ଷ ଭକ୍ତ, ପ୍ରଶାସନ ମୁଣ୍ଡ ବ୍ୟଥା। 2 ଦିନ ହେବ ଏସନ ଯାତରା, ଖୁସି ମନେ ଭକ୍ତ ଯଥା। ବରଷକେ ଥରେ ରଥଯାତ୍ରା ଲୋ, ତୁମେ ଲାଗ ଆପଣାର। ରଥଯାତ୍ରାରେ ଦର୍ଶନ ଦେବ, କରିବନି କେବେ ପର। ତୁମ ଲୀଳା ଖେଳା ତୁମକୁ ହିଁ ଜଣା, ମୁଁ ତ ନିମିତ୍ତ ମାତର। ଘୋଷ ଯାତ୍ରାରେ ବଡ଼ଦାଣ୍ଡେ ଦେଖା, ଏତିକି ସୁଦୟା କର, ଏତିକି ସୁଦୟା କର। ରଥଯାତ୍ରାରେ ତୁମକୁ ତ ଦେଖି, ତୁମ ରଥ ଟାଣୁଥିବି। ରଥ ଚକ ତଳେ ଜୀବନ ମୁଁ ଦେବି, ଦର୍ଶନ ଯଦି ନ ପାଇବି, ଦର୍ଶନ ଯଦି ନ ପାଇବି। ଧନ୍ୟବାଦ। ସେଇ ଜଗତର ନାଥ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ପାଇଁ ସୁନ୍ଦର କବିତାଟିଏ ବାଢ଼ିଦେଲେ ଜବାହରଲାଲ ସୁବୁଦ୍ଧି ମହୋଦୟ। କାଶତଣ୍ଡି ଆସିଲେ ଲାଗେ ଶରତ ଆସିଗଲା ବୋଲି। ଏଇ ତ ଶରତ ଧରାପୃଷ୍ଠରୁ ଯାଇଛି, ମାଙ୍କର ଆବାହନ କରି ମା ଚାଲି ଯାଇଛନ୍ତି ସ୍ୱର୍ଗକୁ। କିନ୍ତୁ କାଶତଣ୍ଡିର ଉବାଚ, କାଶତଣ୍ଡିର ସୁନ୍ଦର ବର୍ଣ୍ଣନାକୁ ଭୁଲି ନାହାନ୍ତି କବି ନାରାୟଣ ଦାସ ମହୋଦୟ। ତେବେ କାଶତଣ୍ଡିକୁ ନେଇ ସେ ଯେଉଁଭଳି ଭାବରେ କ୍ରମାନ୍ୱୟ ଅନୁସାରେ 1 2 3 4 5 ଆହୁରି କେତେ କ'ଣ ବାଢ଼ି ଦେଇଛନ୍ତି ତାଙ୍କୁ, କିନ୍ତୁ ଆଜି 5ରେ ତାଙ୍କୁ ଭେଟିବା, କାଶତଣ୍ଡି 5। ତେବେ ଆସନ୍ତୁ ଶୁଣିବା ନାରାୟଣ ଦାସ ମହୋଦୟଙ୍କ ଠାରୁ କାଶତଣ୍ଡି। ମଞ୍ଚାସୀନ ବରଣ୍ୟ ଅତିଥି, ମଞ୍ଚ ସମ୍ମୁଖରେ ଉପସ୍ଥିତ ଥିବା ସମସ୍ତ ସାରସ୍ୱତ ସାଧକମାନଙ୍କୁ ମୋର ଆନ୍ତରିକ ଶୁଭେଚ୍ଛା ଓ ହାର୍ଦ୍ଦିକ ଅଭିନନ୍ଦନ। ମୋର କବିତା ଶୀର୍ଷକ ହେଉଛି କାଶତଣ୍ଡି। ଏଇଟା ହେଉଛି କାଶତଣ୍ଡି ବହିର, ଏଇଟା ହେଉଛି 5-6ଟା ସରିଲାଣି, ଏଇଟା 5 ପଢ଼ିଲି। ନଦୀ ତ ବୁଝେ ନା କେବେ ଦେଶ ରାଜ୍ୟ ସୀମା, ଅନ୍ୟାୟ ସେ ମାଡ଼ି ଚାଲେ ଯନ୍ତ୍ରିତ କ୍ଷମା। ଗତିପଥ ନିରୂପଣ ଅତୀବ କଠିନ, ଝରଝର ଶବଦ ସଦା ଉଛୁଳେ କାନନ। କେଉଁଠାରେ ଭୀତିପ୍ରଦ ଗର୍ଜନ ଶବଦ, ସମତଳ ସ୍ଥଳ ଭାଗେ ନଥାଏ ନିନାଦ। କୁଳୁକୁଳୁ ନାଦ ବହେ ମନ୍ଥର ଗତିରେ, ସଂକୁଚିତ ପଦ ମଧ୍ୟରେ ଝଙ୍କୃତ ଧ୍ୱନିରେ। ଅମାନିଆ ପବନଟା ବୁଝେ ନାହିଁ କିଛି, ନିଜ ଧର୍ମକୁ ନିଜେ ବ୍ରତ କରିଅଛି। ଋତୁ ଆଗମନ ସତ ଦିଗ ବଦଳାଏ, ନୀରବରେ ରହି ସଦା ନେତ୍ର ଦେଖୁଥାଏ। କାଶତଣ୍ଡି ବୁଝେ ନାହିଁ ବାଡ଼ିବନ୍ଧ ସୀମା, ବଂଶଧର ବିସ୍ତାରରେ ନାହିଁ ତର ଧୀମା। ନଦୀ ଫୁଟା ନିମ୍ନ ତଟେ ଚାଷ ଭାର ରୂପ, ସମୁଦ୍ର ଏ ସବୁ ହୃଦୟ ରହିଥାଏ ସେ ଅଲିଭା ଛାପ। ନୈସର୍ଗିକ ଶୋଭାତାର ଜଗତେ ବିଦିତ, ଦେଖିଯାଅ ଥରଟିଏ ନ ହୋଇ କୁଣ୍ଠିତ। ପ୍ରକୃତିର ଦାନ ସଦା ସୁଦୂର ପ୍ରସାରୀ, ଦେଖୁଥାଅ ତାର ରୂପ ମନ ତୃପ୍ତ କରି। ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟର ଗନ୍ତାଘର ଜଗତେ ବିରଳ, ଅପଲକ ନେତ୍ର ରହି ଚାହେଁ ଜଳ ଜଳ। ପ୍ରକୃତିର ଧର୍ମକୁ କିପାରିବ ଭୁଲି, ପଥକ୍ଳାନ୍ତ ପଥିକଟି କହେ ମନ ଖୋଲି। ଜସ୍ତି ହସ୍ତେ ଚାଲୁଥାଏ ମନେ ନାହିଁ ଭୀତି, ଅଭୁଲା ସ୍ମୃତି ହୃଦୟ ରଖିଛି ସାଇତି। ଧନ୍ୟ ତୁମ ଧୀ ଶକ୍ତି ପଥଚାରୀ ଭାଇ, ସାକ୍ଷାତ କରିବି ଦିନେ ପୁଷ୍ପହାର ନେଇ। ଏତିକି ମୋ ନିବେଦନ ଆଦ୍ୟ ସାୟଂକାଳେ, ସୁଚିନ୍ତିତ ଭାବ ତୁମେ ଥାଉ କାଳେ କାଳେ, ଥାଉ କାଳେ କାଳେ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ଜଗନ୍ନାଥ। ଆଣିଦିଏ ବିଭିନ୍ନ କ୍ଷେତ୍ରରେ ସୁନାମ ଅର୍ଜନ କରିଥିବା ବ୍ୟକ୍ତିତ୍ୱମାନଙ୍କୁ, ସେ ପ୍ରବଚକ ହୁଅନ୍ତୁ, ସ୍ତମ୍ଭକାର ହୁଅନ୍ତୁ, ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଚେତନାର ମଣିଷଟିଏ ହୁଅନ୍ତୁ, ପାଲା ଗାୟକ ହୁଅନ୍ତୁ, ତେବେ ଆସନ୍ତୁ ଭେଟିବା ସାରା ଓଡ଼ିଶାରେ ଚର୍ଚ୍ଚିତ ଜଟଣୀ ମାଟିର ଗର୍ବ ଶ୍ରୀ ସୁଦର୍ଶନ ମହାପାତ୍ର ମହୋଦୟଙ୍କୁ। ତାଙ୍କରି ଭାଗ୍ୟ ମିଳିଲା, ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଆସିଗଲା ଲାଇନ୍। ତେବେ ଆସନ୍ତୁ ଶୁଣିବା ଶ୍ରୀ ନାଗେଶ୍ୱରଙ୍କର ଜଣାଣଟିଏ, ଶ୍ରୀ ପାଲା ଗାୟକ ଶ୍ରୀ ଶ୍ରୀ ସୁଦର୍ଶନ ମହାପାତ୍ର ମହୋଦୟ। ଏବଂ କବିତା ମଧ୍ୟ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଗାଆନ୍ତି ଏବଂ ପାଲା ତ ଗୋଟେ ଥର ଏଇ ମଞ୍ଚରେ 15 ମିନିଟ୍ ହଉ ପଛେ ଆମକୁ ପାଲା ଗାଇ ଶୁଣାଇବେ। ଜୟ ଶିବଶମ୍ଭୁ। ପଞ୍ଚାଶୀନ ସମସ୍ତ
ଗୁରୁଜନା ମଣ୍ଡଳୀ ଏବଂ ଉପସ୍ଥିତ ବନ୍ଧୁଗଣ, ସାହିତ୍ୟ ପ୍ରେମୀ ଏବଂ କବି କବୟିତ୍ରୀ ସମସ୍ତଙ୍କୁ ସାଦର ଅଭିନନ୍ଦନ। ମୁଁ ମୋ କବିତାଟି ପଢ଼ିବି ଏବଂ କବିତା ପଢ଼ିବା ପରେ ମୁଁ ଟିକେ आगे कविताटी पढ़ुची जो जेहेतु स्थानाधिपति ये नागेश्वर तेणु नागेश्वर जनाण तांकर उद्देश्य लिखी पाठ कर जय शिव शंभु जय भोला शंकर जय शिव शंभु जय भोला शंकर पशुपति दिगंबर हे नागेश्वर जय शिव शंभु जय भोला शंकर तुम्हें भाव तुम्हें भव जगतर संहार कर्ता तुम्हें शिव संसार मंगल करता कंदर्प दर्प दला हलाहल कुगिरा पंचवक्त्र पंदर नेत्र त्रिपुरा टोला अंगे विभूति बोला वर्ण दिशई धड़ा मनस्काम पूर्ण कर परमेश्वर जय शिव शंभु जय भोला शंकर जय शिव शंभु जय भोला शंकर अंधकदैत कुकल निधन पश्वासुरे बर देल हे त्रिलोचन अंधकदैत कुजे कल निधन पश्वासुरे बर देल हे त्रिलोचन भक्त मानस तोष आहे गौरीश बरजी कई आस संसाने कर बास तुम्ब कीर्ति शेष कहिनु हई शेष आशुतोष नामे ख्यात हे महेश्वर जय शिव शंभु जय भोला शंकर अकर्म कर्मदायक बोलंती जन रुद्राभिषेक फल कर प्रदान अकर्म कर्मदायक बोलंती जन रुद्राभिषेक फल कर प्रदान वृष पृष्ठे गमन शक्तियुक्त रे धन्य देवराज प्रणाम हेले हे बेशहीन कपाळे भस्म चिता स्कंदे फणिभूषण देवदेव महादेव नामटी सार जय शिव शंभु जय भोला शंकर पशुपति दिगंबर हे नागेश्वर के वर्णी पारिब तब गुण महिमा अपराधी अपराधी आराधिले दिय तो क्षमा के वर्णी पारिब तब गुण महिमा अपराधी आराधिले दिय तो क्षमा कृतिवास निस्वार्थ तेणु हे विश्वनाथ लोक अनुपालक नाम जे लोकनाथ भजन निरंतर राम तारक मंत्र कामना पूर्ण करिब सुदर्शनर जय शिव शंभु जय भोला शंकर जय शिव शंभु जय भोला शंकर पशुपति दिगंबर हे नागेश्वर जय शिव शंभु जय भोला शंकर नमस्कार। जय जगन्नाथ एते बाटू सिना मोही आसी धाई कि गीत गाइबी कालिया तोहरी पाई कालिया तोहरी पाई जहा शिखाइछु ताहा मु गाउछि कालिया तोहरी पाई कालिया तोहरी पाई। कवितार शीर्षक दारू देवता।
हे प्रभु दारु देवता ए सारा विश्व को पालन करुछ तुमे हर्ता कर्ता दैव विधाता तुमे अछ 14 भुवने तुम इच्छा बिना पत्र की हलेना तुम इच्छा बिना पत्र की हलेना सुख दुख आसे नाही जीवने हे दारु देवता सकल घटे रहिच हे प्रभु दारु देवता मन जानी तुमे सबकिछि देइछ विश्व को अमृतमय करिछ विश्व को अमृतमय करिछ हे दारु देवता अधा गड़ा सिना देह प्रकृति देहरे सबकिछि भरिछ लगाई देइछ माया आउ मोह लगाई देइछ माया आउ मोह भरी अछ स्नेह प्रेम शांति काम क्रोध लोभ अहंकार जन्म मरण दुईटी जे नाम तुमे जे असरंती आशा सत्य धर्म न्याय संयमता देई सबिंको देखाइछ नूतन दिशा सबिंको देखाइछ नूतन दिशा हे प्रभु दारु देवता तुमे अट निराकार केउठी आरंभ केउठी शेष सारा ब्रह्मांड को से अगोचर हे प्रभु दारु देवता शांति मैत्री प्रीति भाईचारा दिय समस्त को सद्बुद्धि सद्ज्ञान दिय सत्पथ देखाओ शांति हेउ आम भारत माता शांति हेउ आम भारत माता ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय। कवितार शीर्षक पहाड़ी झरणा कुळु कुळु नदे जाए शीत गीत गाई शीतर लहरी बनस्तरे घेरी चारिआडे जाए छाई कमला रंगर पलाश फूलटी मन मोहे हरिणीर कुरेई फूलरे जंगली झीटी गलारे साजई हार डिबिरी आलुओ दीपी दीपी जली जाए आलुओ को नहीं पहाड़ी झरणा कुळु कुळु नदे जाए शीत गीत गाई सबुज बनरे प्रकृति राणीर सबुजिमा थाए भरी हरु दूरु देखिदेले मन निये किणी जाए दुख अपसरी शीत अटेमित जीव जगतर ऋतुरे विसार सेही पहाड़ी झरणा कुळु कुळु नदे जाए शीत गीत गाई शीतर लहरी बनस्तरे घेरी चारिआडे जाए छाई मोर कहबार किसी नहीं आपंकर आपण आगे आम कविता पाठ कले कवि मैंने जदि किसी भूल भटका रही जाए से क्षमा